Welcome back to everyone who are watching Digi Global Pan Vision. It's Christmas time, and to feel the spirit of the season, we bring you a carol sung by the staff of Father Muller Charitable Institutions from the special Christmas celebrations held recently, and a mind-blowing dance performance from the Konkan Shahs held in Dubai. So here we go to the enchanting world of music. शिकाप कॉलेज नहीं एक सजा जीनी एक सदास मेळा तुझ्या मिळले चान्स बघुनी मजा पुढून तुझा गुरु तुझा लाईफ कॉलेज लाईफ कॉलेज लाईफ कॉलेज लाईफ
सगळ्याची जमतेली भेट उभे राहून कळना तुळसीत संगाती चेडवाची कर भेट ना तू फटाफट चंचल चितनानी समकता वाट कोण कोण चिडायता जागोल गोट तिथल्यार वाचतेली कॉलेजीची गान स्वागत करतेली गे लाईफ कॉलेज लाईफ लाईफ कॉलेज लाईफ लाईफ कॉलेज लाईफ लाईफ कॉलेज लाईफ आयकोक जातले बोल मोतीत मोगाच्या चितना सोबार परीक्षा येताना कॉपी कर देवा तुरा कोण बोल मोनात पेटी एक निजेव कर शिकाप तकलिक रेगा नजर रक्सानी सेक्साक गोली मार यशस्वी तुझो पुढार लाईफ कॉलेज लाईफ लाईफ कॉलेज लाईफ लाईफ कॉलेज लाईफ लाईफ कॉलेज लाईफ ना किरकिरी ना चिरीपिरी ना दिक्कत बेजाराय ना किरकिरी ना चिरीपिरी ना दिक्कत बेजाराय लाईफ कॉलेज लाईफ लाईफ कॉलेज लाईफ लाईफ कॉलेज लाईफ लाईफ कॉलेज लाईफ Our entertainment bash is not over yet. We have a song by the popular singer Ansito from the Mega Konkani concert held by the Mangalore Konkans, Dubai. Enjoy this song after this short break. तिरवे कोंकणी हप्ताळे सादर करता 246वी विल्फी नाईट जानेर 13 आयतारा सांजेर 6 वरार सान लुईस कॉलेजीच्या उक्त्या मैदानार तिकेट्यो सदांच्या सर्व सुवात्यांनी मेळटात कार्यक्रम संपतस सिटी बसांची व्यवस्था आसा Urige sul motor Cero babba o te ciro vai Che agora abbiamo famiglia porta cucial kai la naslita kan puri ritina mi vadun sai ti vadon odsa tut jawabdari tatso maya ni pai natur pui kite gotta kite lasgawa bharyani soropion ganja udun matar pon घेतला तोड्यानी कुणी करून चोरयो कोत्ता आत घालून गोड्यांनी माय पायता तो हे सुख पयता बातकी दोड्यांनी नातूर पय कितें घडटा कितल्याच गांवा भाड्यांनी सोरोप पियोन गांजा ओडून मातार पण घेतला तोड्यांनी कोणी करून चोरयो कोत्ता आत घालून गोड्यांनी माय पायता तो हे सुख पयता बातकी दोड्यांनी
माईक सांगोत पाय माई पुताचो गुन्यांव खुरिना कोणे कितें सांगल्या म्हणटा पूत आपलो फूट मारिना बोल्सान जायते पयशे म्हणटा पूत काय आपलो चोरिना पूण पुता पयशे खुयतान हाडल्याय ते माय पाय विचारिना माय पाय गुट सांबाळता पुतान चोरून आट्टोगोत रागांता कागाय सोता कोणूय बऱ्याक सांगतोगोत गांव बरोन कुशार वता माप बरोन वतोगोत लोजेन पोट्टा उपरांत पुतान बेडी पोट्टोगोत माय पाय गुट सांबाळता पुतान चोरून आट्टोगोत रागांता कागाय सोता कोणूय बऱ्याक सांगतोगोत गांव बरोन कुशार वता माप बरोन वतोगोत लोजेन पोट्टा उपरांत पुतान बेडी पोट्टोगोत Nial corista Aui tuca sugan vadoita Putis kol sigon Odo munis tait mon podeta Itlias puta cho Aui yo tuca goduita Kuni tor zaun Pulis endorun Pulis ui bodoita Sikon ordu munista Santanie magta au Nokri korun pottumur Kais nezo tungurip sau Ore family somon Valor tu kadihir gaun Aue babai kad puta Sodat bore now Sikon ordu munissa Kal santanie magta au Nokri korun pottumur Kais nezo tungurip sau Ore family somon Valor tu kadihir gaun Aue babai kad puta Sodat bore now Aue babai kad puta Sodat bore now I know you all enjoyed today's program. That's all we had in our kitty for the day. When we meet the next time, we will bring you lots of news and entertainment programs. Thank you very much for staying with us. On behalf of all of us here at Daiji World, wishing you all a Merry Christmas. Bye.